यूट्यूब पर डलाई हमार चैनल बा दिल वाले बनी से कुलिया डोरे सवाली दिल वाले बनी से कुलिया डोरे सवाली दिल वाले बनी से आई देखिए पीछे से देख तो बता दिया ए हो का कोई देखने नहीं लागता न मन रे घायल होई गइले सूरा दास अंजन रे देखल बानी जब से हमारा मानता न मन रे घायल भइले यारवा सूरा दास अंजन रे खाले लौ केल नया फैशन देशवाली लौ केल फैशन देशवाली दिल वाले गइल से कुलिया डोरे सवाली दिल वाले गइल से कुलिया डोरे सवाली